मेरे व्लॉग के कमेंट्स में जाओ तो अदब से रिलेटेड मानू वडे छिते होते हैं कि इस व्लॉगर ने बोली की बेड़ी बोड़ दी है। ऐसे हालात में जब मुझे सिंधी अदबी संगत के जाखोड़ी रुकन, अदीब, शायर, कंपेयर और हमारे प्यारे दोस्त एजम भट्टी की कॉल आई कि हमारे एक अदबी प्रोग्राम का व्लॉग बनाओ, तब मैं हैरान हुआ। लेकिन फिर मैंने एजम भाई को बोला, बाबा इस व्लॉग के लिए मुझे ये मिक्स बोली का रोजा तोड़ना होगा, नहीं तो आपके अदीब व्लॉग देख के मुझ पर जो गुल उछलाएंगे वो भी राज देखेगा। त बाबा अॼु बिल्कुल सीरियस, नो मज़ाक। सिंधी अदबी संगत ऐं अंजुमन तरक़ी पसंद मुसनिफ़ीन टंडो मोहम्मद ख़ान चैप्टर जे तरफ़ां नामियारे अदीब प्रोफेसर लियाकत अज़ीज़ सोलंगी जी सतीं वरसी जो प्रोग्राम मुनक़िद कयो वियो, जंहिंमें सिंध जे नामवर अदीबनि, शाइरनि, प्रोफेसरनि, आफीसरनि, उस्तादनि, सियासी समाजी तंज़ीमनि जे अॻवाणनि समेत मूं मिसकीन बि शिरकत कई। प्रोग्राम में मुख़्तलिफ़ शोबा ज़िंदगी सां तालुक़ रखंदड़ शख़्सियतुनि खे प्रोफेसर लियाकत अज़ीज़ यादगार एवार्ड बि ॾिना विया। तक़रीब में प्रोफेसर लियाकत अज़ीज़ सोलंगी सां जुड़ियल दोस्तनि, भाइरनि, साथियुनि, रिश्तेदारनि ख़िताब करे संदसि यादगिरियुनि खे ताज़ो कयो, जंहिंमें नामियारे दानिश्वर कामरेड हुसैन बख़्श थेबो, अदीब दानिश्वर फ़हीम नूनारी, नावल निगार मंज़ूर थहीम, प्रोफेसर याक़ूब चांडियो, अदीब डॉक्टर क़ादिर बख़्श मंगसी, प्रोफेसर मिठल जिस्काणी, एज़म भट्टी, एजाज़ अली जिस्काणी, प्रोफेसर जे फर्ज़ंद डॉक्टर जमाल नासिर सोलंगी, आगा जान आगा, नूर हसन भट्टी, पीर अरशद जान ऐं ॿियनि मजमूई तौर ते अहिड़नि ई ख़्यालनि जो इज़हार कयो त सपला जो बानी हुअण जे बावजूद संदसि ज़िंदगी जे आख़िरी ॾींहंनि में तंज़ीम ऐं संदसि ई पारां मुतारिफ़ करायलनि समेत कंहिं बि संदसि साथ न ॾिनो। हिते ज़िक्र कयल संदसि कुझु दोस्तनि खां अलावा ॿियनि दोस्तनि बि संदसि का सार न लधी। माना साबित थियो त हिन दुनिया में चढ़ीअ जो सभु को आहे, पर किरीअ जो केरु बि कोन्हे। तक़रीब में सिंधी अदबी संगत तरफ़ां बहितरीन अदीब तौर डॉक्टर क़ादिर बख़्श मंगसी, बहितरीन उस्ताद तौर कलीमुल्ला मेमण, बहितरीन शागिर्द यासिर बेराणी, बहितरीन समाजी वर्कर तौर SFT जे तारिक़ पठाण समेत ॿियनि खे प्रोफेसर लियाकत अज़ीज़ यादगार एवार्ड ॾिना विया। हाणे आख़िर में ये शेर बोलकर मैं अपनी जगह लूंगा, व्लॉगर हूँ मैं मिक्स करे उर्दू सिंधी बात, सीरियस व्लॉग में अहिड़ा त फाथा के रीटेक हुए 150।